नाज़रीन, पिंगरियो जे मुख़्तलिफ़ यूनियन काउंसिलन में बरसाती पानी निकाल न थी सघियो। सभई ॻोठाणा अञा ताईं खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। ॻोठ लौंग भील जा 40 कुटुंब ईंदड़ सीउ जे मौसम सबबि सख़्त परेशान आहिनि। उन ई हवाले सां ॾिसूं था अलीगुल खोसो जी रिपोर्ट। पिंगरियो ऐं आसपास जी यूनियन काउंसिलनि जो बरसाती पानी ऐं घारे जो पानी निकाल थी न सघियो, जंहिं करे हिन वक़्तु केतिराई ॿोॾ मुतासिर खुले आसमान हेठि वेठल आहिनि। घर अजा लटा ॿुॾी वञण करे ईंदड़ सियारे जी मुंद बसंदनि वधीक परेशानी जो सबबु थी रही आहे। यूनियन काउंसिलनि समन सरकार जे 40 घरनि ते मुश्तमिल हिकु नंढे ॻोठ लौंग भील जी अञा ताईं कंहिं बि सार न लधी। मज़दूरी हार पोकंदड़ ही 40 कुटुंब यूसी अॻवाननि ऐं ज़िले इंतज़ामिया जी नज़रनि खां 2 महीना गुज़रण बावजूदि ओझल रहिया। गॾु थिया आहियूं असां कंहिंजे करे, असीं ग़रीब आहियूं, ग़रीब असां इन करे इतिहाद इहो करियूं था त भई महिरबानी करे असांखे इहो ई अपील आहे असांजी त असांखे को बि इंतज़ामिया असांजी हेल्प करनि। असांखे 2 महीना 3 महीना थिया, अॼु तक का राशन कोन मिलियो, ना कोई इंतज़ामिया आयो आहे। कुझु कोन जुड़ियासीं, 3 महीना थिया जेका उही लंघड़ पिया सफ़ा घर न को ॿिया कुझु कोन्हे, अचे पोठे वेठा सफ़ा। लौंग भील ॻोठ आहे, कंहिं बि अॼु तक पुछा कोन कई आहे, कंहिं असां हेल्प कोन कई आहे। असां हर माण्हू वटि वियासीं, उते असांखे ईअं बि चयो त माना अव्हांजो हिते को बि कोन आहे, असांखे कंहिं बि कोन ॾिनो आहे। असांजे DC साहिब सां इहो ई हथ ॿधी अर्ज़ु था करियूं त महिरबानी करे असां ॿुढा पिया आहियूं, असां वटि अॼु ताईं को माण्हू कोन आयो आहे, घर किरी आहिनि। इन लाइ महिरबानी करे असांखे राशन ॾिनो वञे, असीं मिस्किन माण्हू आहियूं, मज़दूर। चर में ॻोठ लौंग भील खां अपील था करियूं इंतज़ामिया खे त असांखे अॼु ताईं का शइ बि न मिली आहे। असांजा घर बि तव्हां ॾिसी सघो था त सभु किरी चुका आहिनि, न टेंट मिलियो आहे न राशन मिलियो आहे असांखे। असां अपील करियूं था त असांखे महिरबानी करे ॾिनो वञे। सिंध हुकूमत खे घुर्जे त ॿोॾ मुतासिरनि लाइ का अहिड़ी हिकमत अमली जोड़े जंहिंसां नज़रअंदाज़ थी रहियल मिसकीन माण्हुनि ताईं बासानी सां रसाई थी सघे ऐं हुननि जे पेट जी बुख बि लही सघे। कैमरामैन सां गॾु अलीगुल खोसो, आवाज़ TV न्यूज़, पिंगरियो।